Mixed by Amit Singh. DJ संतोष राज मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो बाजार भित्री। ऐसे काहे चलतिया गोरी लगा के चुसले बा पानी कोनो लहंगा उठा के ऐसे काहे चलतिया गोरी लगा के चुसले बा पानी कोनो लहंगा उठा के कहते या माता हंसली हो ती हो अरे ली हो ओहिरे के ठोकल हिया जादू जी के ठोकल हिया DJ संतोष राज रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी। तिरछी नजर से ही जादू चलैले बिया छोटे छोटे लइकन के मन बहकैले बिया चोलिया में रखले बिया एगो रसगुल्ला पीला तो पानी एकर कोई के खुला चोलिया में रखले बिया एगो रसगुल्ला पीला तो पानी एकर कोई के खुला पहले सुधा के दूध पियो पियो अरे पियो ओहिरे के ठोकल हिया जादू जी के ठोकल हिया DJ संतोष राज रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी। दिन भर घूमतिया मेकअप सजाई के सबके तन कोइले बिया गोरी देखाई के सागरी सरोज के लगे बुलावे रवि रंजन के ना कहियो चिखावे सोनू किशन के लगे बुलावे रवि रंजन के ना कहियो चिखावे रिद्धि सिद्धि के कहतिया जिया अरे जिया अरे जिया डीजे संतोष राज ठोकल हिया जादू जी के ठोकल हिया ऐसे काहे चलतिया गोरी लगा के चुसले बा पानी कोनो लहंगा उठा के कहते या माता हंसली हो ती हो अरे ली हो ओहिरे के ठोकल हिया मोबाइल नंबर है 62 03 77 32 40।